उठ क्यों तले पड़ी मेरी नाव। मने मती ना छेड़ी भरतार। जुल्म करे, तने ना छेड़ूंगा, ताऊ ने छेड़ूंगा जाके मैं। महाराज, आज इसने ही छेड़ ले तू। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। उठ क्यों, उठ क्यों, उठ क्यों तले रे पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। ए अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। रानी नैनादे। हाँ महाराज। मुझे लगता है कि तेरे साथ कोई अनहोनी होगी है। और? हाँ। महाराज, बहुत बुरी हुई मेरी गेल आज। क्या हो गया? क्या हुआ? हाँ। महाराज, तन्ने दिख नहीं रहा? ना। देख, मैं छुली पड़ी हूँ, छुली। हाँ, तो पूछ रहा हूँ, दिक्कत क्या हुई, क्यों छुल गई? आपने महाराज मेरे महल में किसी को भेजा था? हाँ। भेजा था? भेजा था। आपने भेजा था? हाँ। और वो जो सारी हरकत कर गया, वो भी आपकी वजह से कर गया महाराज। के हरकत कर गया? अरे महाराज। ये चिलत्तर ना भरे। चिलत्तर भर रही हूँ मैं। और? मेरे आंसू नहीं दिख रहे तुझे? लुगाई के आंसुआं का कोई भरोसा नहीं, ये लिकड़ जा तो नखून टूट जा जिब लिकड़ जा। अच्छा। हाँ। मतलब म्हारे आंसू नहीं है। अरे मैं सब जाणू थारा बीरा का, हाँ, हाँ। उल्टा हो मता, उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी, मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्ने लाग जा पता, लाग जा पता। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता, उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्ने लाग जा पता, लाग जा पता। हाय बता, बता के खता हुई मेरे ते। मैं इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते, ना अपने घर डिगर जाती। ए किसने, बता किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। रानी नैनादे। हाँ महाराज। मैंने तेरे लिए कोई कमी नहीं छोड़ रखी। अच्छा? हाँ। तन्ने नहीं छोड़ी महाराज, उसने भी कोई कमी नहीं छोड़ी। 2-2 मिनट में चाय वाला आ रहा है, चाय लेके। हाँ। पानी लेके, बिसलरी का पानी। हाँ। कोई कमी छोड़ रखी हो, देख चाहे कितने जीम ले। ये सारे ऐशो आराम मैंने तेरे लिए तो कर रखे हैं। मन्ने नहीं चाहिए महाराज इतने ऐशो आराम, तू अपने धोरे रख ये। तेरी लुगाई की इज्जत लुट रही, इज्जत, और तन्ने ऐशो आराम की पड़ रही है। ये बाग बगीचे, हाँ। बाग बगीचे, किले बावड़ी, सब तेरी जायदाद। सब तेरी जायदाद। हेर तेरे बोलां ने, हेर तेरे बोलां ने सुन सुन के पड़ी छाती के मराद, छाती के मराद। ओए तेरे ते बाद कौण प्यारा सै। यो सब राजपाट थारा सै। तेरे ते बाद कौण प्यारा सै। यो सब राजपाट थारा सै। अरे ना मेरा कोई माटी। ए घर में, हाँ। ताऊ घर में, घर में जूत मार ले, बाहर में माणसपन चाहती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। तेरे भरतार तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवाना बाती। पड़ी मेरी नार। एक बात बता, है तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? अच्छा। खता बख्श दो गर खता हो गई। हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी खता ही खता हो गई। मैंने मेरा लड़का पूर्णमल भेजा था। हाँ, अच्छा, तेरा काम है। पूर्णमल भेजा था कि बेटा आशीर्वाद लेकर आना, अपनी मौसी का आशीर्वाद। आशीर्वाद ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। क्या पूर्णमल आया था? आया था महाराज। आशीर्वाद लिया? आशीर्वाद भी ले गया और भी बहुत कुछ ले गया महाराज। क्या ले गया? बता दूं सारी बात? बता। आया था मेरे पास में। हाँ। मेरे ते नू देखते ही बोला, हाँ। ओ मेरी जाने मन। झूठ बात ना। ओ मेरे जाने जिगर। झूठी। अरे मेरी महबूबा। अरे तेरे को देख के तो मैं मोहित हो गया। रहण दे, रहण दे, रहण दे। रहण दे। तेरा बेटा लगे हो। अरे मैंने उत्ते नू ही कही कि तू मेरा बेटा है। पीछे हो, पीछे हो। आजा तुझे प्यार करूं, लेकिन ना, वो तो मेरे कमर में हाथ डाल के ऐसे महाराज, और मुझे ऐसे भींच दिया महाराज, नू भींच गई मैं नू। महाराज, बस अब तन्ने के बताऊं, सारी बात ना बताई जाती महाराज। ये बच के गया, सारी भींचा भींची बता दी, बच के गया। अरे पूरणमल, आज का यो देख महाराज, ये फोन में पता नहीं के के देखता रहे महाराज, फोन ने बिगाड़ रखे इसे। हाँ महाराज। तू तेरी मौसी कन मन्ने भेजा था। हाँ जी। आशीर्वाद लेने के लिए। हाँ। लेकिन ये तेरी मौसी कहती है कि तूने इसके साथ बदतमीजी करी है। मन्ने कुछ नहीं करया, ते आशीर्वाद लिया था। या नू बोली, बुड्ढा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े, तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं, मैं तेरी खटक में मरूं जड़े। देख, देख, मेरे पे इल्जाम। अरे बुड्ढा तो तू है, मेरा जवान पति है। अरे जवान पति है तो चरिया चरित्र क्यों दिखा रही है? तूने मेरे साथ करा, वो बता दे वो सारी बातें। मैंने कुछ भी नहीं किया। ये महाराज। झूठ बोल रहा है महाराज। महाराज, हाँ। लेडीज के और रेडिया के चाहे करोड़ रुपये लगा दिए, इनकी चरड़ चरड़ जावे कोनी। और तेरी? अरे आप तो चरिया चरित्र हैं, आप फंसवा रही हैं, ऐसे मत निर्दोष को, भगत को ऐसे मत मरवाओ। अच्छा। अरे रानी, महाराज। आशीर्वाद लेने लिए आया था। आपको इसकी बात में विश्वास हो रहा है? ये सत्यवादी है, सच बोलता है। यानी कि मैं झूठ बोल रही हूँ? तू झूठ बोल रही है। तो ठीक है महाराज, अगर मैं झूठ बोल रही हूँ तो मैं आज यहीं पे अपनी जान दे दूंगी महाराज, आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैली आज बुड्ढा मरेगा। ओहो, या ताऊ सारे ने लेके मरेगी। हम दोनों मरेंगे, चल। ना मरे तू। देख, या तो मेरी बात मान जा, ना तो आज यहीं मरूंगी और छावड़ी परिवार होगा जिम्मेदार। न्यारे न्यारे बैठ गए, आहा। तो बंदर से भिड़ के। मेरे बंदर से भिड़ के। अरे नू ते मैं भी, अरे नू ते मैं भी रे जाणू यो पैंडा, आहा। छूटेगा मर के, छूटेगा मर के। ओ न्यारे न्यारे बैठ गए, तो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से भिड़ के। नू ते मैं भी, रे नू ते मैं भी रे जाणू यो पैंडा, छूटेगा मर के, छूटेगा मर के। आए अरी री टुक करके बैठ समाई। थारे दोनों माँ की न बणू लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की ना बणू लुगाई, मेरी ना ओड़ बड़ी छाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना शर्माती, रूठ क्यों तले पड़ी मेरी नार। ए लख्मीचंद, लख्मीचंद के रंग महलां में, लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। मैं ईब खोल के, दिखे ईब खोल के गेरूंगी सर बूंदी के नाले, सर बूंदी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। रे सुत पूरण।